जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो म मैं आप मन ला प्रकार जो ये रखे हवय अउ स्केल जो ये उपकरण हरे, ठीक है। तो प्रकार अउ स्केल की सहायता से रेखाखंड का समद्विभाजक खींचना, ठीक है। मतलब हमन का करबो, प्रकार अउ स्केल के सहायता से कोई भी रेखाखंड के समद्विभाजक खींचबो। समद्विभाजक मतलब समझव आप मन, समान भाग म का करही, ओला विभाजित कर दिही, ठीक है। मतलब समान भाग म बांट दिही, तो उही ल बोलबो हमन ह समद्विभाजक, मतलब समान प्रकार के दो भाग म बांटही, ठीक है। कोई भी रेखाखंड ला हमन ऐसे रेखा खींचना है, ठीक है। तो एकर बर हमन ला प्रकार अउ स्केल के सहायता के लगही, है ना। तो रेखाखंड के समद्विभाजक खींचना है, तो हमन का करथन, पहली स्केल के सहायता से एक ठो रेखाखंड बनाथन, ठीक है। आप मन कोई भी नाप के एक ठो का करहा, रेखाखंड इसे बना लहा, ठीक है। तो चलो बनाथन रेखाखंड, कोई भी नाप के, वो आप मन के मर्जी, है ना। ये चलो बना देन हमन, का करेन, ये रेखाखंड बनाएन एक ठो, है ना। अब ए रेखा के हमन ला का करना है, समद्विभाजक खींचना है, है ना। तो का करथन हमन ह, अब हमन ला प्रकार के जरूरत पड़ही, ठीक है। तो प्रकार ला का करव, ये दोनों नोक म, ठीक है, ये जो हमर मान लो कि ए बिंदु A हरे, है ना, अब ए ह का हरे, बिंदु B, ए ह A हरे अउ ए ह B हरे, ठीक है। तो ये ला हमन ला प्रकार ला इस प्रकार से का करना है, एमा जमाना है कि एकर दोनों नोक ह रहे, ठीक है संगवारी हो, देखे के प्रयास करो, है ना। अब एला का करना है आप मन ला, अभी का हवय, प्रकार के नोक ह A म हवय, ठीक है, A म हवय प्रकार के नोक ह। अब का करो आप मन ह, येला पूरा एकर फैला के का करो, एला वृत्त बना दो, ठीक है, एक ठो वृत्त बना दो। तो वृत्त बनाथन, चलो, ठीक है। ये तरीका से एक ठो हमन ह का करबो, वृत्त के निर्माण करबो, ठीक है। ए दरी का रहिस हे, नोक ह ए म रहिस हे, ठीक है। अब का करव, एला बल्दी करव, नोक ला का करव, एती बर कर दव, ठीक है। अब नोक ह का होगे, एती बर आगे, है ना। अब का करना है, फिर से हमन ला का करना है, एला एक ठो वृत्त बनाना है, ठीक है। ये एक ठो वृत्त के निर्माण करत हूँ। ठीक संगवारी हो, स्पष्ट रूप से आप मन ला नई दिख पाही, है ना, लेकिन एला दोबारा उबकाए के मैं प्रयास करत हूँ। नोक ह नहीं उठना चाहिए ना संगवारी हो, ये सावधानी आप मन ला रखे ल पड़ही, ठीक है। तो मैं का करे हूँ अभी, ये रेखाखंड के बराबर ये दोनों नोक ला फैलाएं। एक बार नोक ला ए बिंदु म रखे हूँ, वृत्त बना देंव। एक बार का करे मैं हा, नोक ला B म रखे हूँ अउ वृत्त बना देंव। तो यह अतका कन हमर का रहिस हे, सबले शुरू फैले रहिस हे। अब का करव, एला थोड़ा आप मन ह कम कर दव, ठीक है। ये का कर देन, थोड़ा से एला कम कर देन, ठीक है। कम करे के बाद फिर का करबो, एक ठो वृत्त बनाबो। तो चलो वृत्त बनाओ एक ठो। ये का करें ना, वृत्त बनाएं, ठीक है। हाँ, अब का करो, अब उही नाप के ये B म का करना है, आप मन ला वृत्त बनाना है फिर, है ना। तो ये एक ठो हमर अउ वृत्त बनत है ना, तो ये अउ वृत्त बनाए जा सकत है, है ना। अब ये का होइस, ये हा वृत्त बन गे, है ना। का करेन, सबले शुरू AB के बराबर फैलाएन, बड़े बड़े दू ठो वृत्त बनाएन, ओकर बाद ओला ये जो हमर फैलाव रहिस ओला थोड़ा से कम करेन, ठीक है। आप मन के यदि मन हवय तो आप मन का करव, ये जो फैलाव हवय येला थोड़ा से अउ आप मन का करव, इसे कम कर सकत हव, ठीक है। तो कम करे के बाद फिर का करव, एक ठो वृत्त बना लव। ये ठीक, कम करे के बाद का करें, एक ठो वृत्त बना लेन फिर। अब उही नाप के ये B म रखव, फिर एक ठो वृत्त बना लव। ये ठीक। तो अब आप मन ला ये करना है, देखव अब ये वृत्त मन हा आपस म कति कति बर काटे हे, ये वाला बिंदु ला चिन्हित कर दव, ठीक है, ये वाला बिंदु ला चिन्हित कर दव, अउ ये वाला भी बिंदु ला चिन्हित कर दव। उसने ये वाला भी बिंदु ला चिन्हित करव, ये वाला भी बिंदु ला चिन्हित करव, अउ ये वाला भी बिंदु ला चिन्हित करव, है ना। अब का करना है आप मन ला, ये बिंदु मन के नाम दे दव आप मन ह, ठीक है, कुछ भी, जैसे एला मान लेथन E, एला मान लेथन F, एला मान लेथन G, एला मान लेथन X, एला मान लेथन Y, अउ एला मान लेथन Z, ठीक है। अब का करना है आप मन ला, स्केल के सहायता से ये सब्बे बिंदु ला का करना है, मिलाना है, ठीक। ये प्रकार से एला का करहा आप मन ह, मिलाहू, ठीक है। तो ये जो हमन खींचेन, ठीक है, तो ए ह जो रेखा हमन खींचेन, ओह का करत हे, A अउ B ला का करत हो, समान भाग म बांटत हे, ठीक है। आप मन चेक भी कर सकत हो, देखव, एला यदि ए में रखूं तो कतका हवय, ह 4 सेंटीमीटर हवय, है ना। अउ यदि एला हमन ऐसे भी नापबो तो कतका हवय, 4 सेंटीमीटर। तो ये 8 सेंटीमीटर के जो रेखा रहिसे, ओमा हमन 4 सेंटीमीटर के का करे हन, ऐसे लंब डाल दे हन, ठीक है। तो का होइच, ओहा जो AB रेखा खंड रहिसे, ओला का करिच, ओहा दू भाग म बराबर बांट दिस। तो इही ला बोलबो हमन जो AB रेखा के का करेन, समद्विभाजक खींचेन, ठीक है। तो संगवारी हो, ये वाला जो तरीका हवय, ये ह थोड़ा से लंबा हवय, है ना। अउ आप मन ह कब तक के, मतलब ये जो प्रकार हवय, ठीक है, येला आखिरी म आप मन ह केवल इहाँ तक के फैला सकत हो, मतलब आधा, ठीक है। आधा से कम फैला के आप मन ह एकर चाप नहीं काट सकव, ठीक है। हमेशा जब भी वृत्त बनाहू, ये जो प्रकार के फैलाव रही, वो ह ये आधा से का होना चाहिए, ज़्यादा होना चाहिए। एकरे सेती शुरू में हमन इहाँ तक के लेन, फिर इहाँ तक के लेन, फिर इहाँ तक के लेन। ओकर बाद जो जो हमन ला ये दोनों कटान बिंदु मिलिच, है ना, वो ह एक सीध म रहिसे, ओला हमन ह मिला देन। तो ये तरीका से एकर का होथे, समद्विभाजक खींचे जाथे कोई रेखा AB के। ठीक है, तो ये एक तरीका होगे। अउ एकर रचना के पद ला आप मन के पाठ्य पुस्तक म दिए गे हे कि हमन ह का का करेन। ठीक है, आप मन जानत हव, पहली हमन एक ठो रेखा खींचेन AB, ओकर बाद प्रकार के नोक ला A से लेके B तक फैलान, A ला केंद्र मानेन, मतलब नोक ला एमा रखेन, ओकर बाद वृत्त बनाएन, ओकर बाद उही नाप के B ला केंद्र मान के वृत्त बनाएन, ओकर बाद ओकर से थोड़ा कम कम नाप के दो ठो अउ वृत्त बनाएन। जो भी हमन ला कटान बिंदु मिले रिहिस ओ वृत्त मन के, ओला हमन का करेन, आपस म मिला देन। तो ये तरीका से जो रेखा खिंचइच, वो ह का होगे, ये AB रेखाखंड के समद्विभाजक होगे। तो ये ह एक तरीका रहिस हे। अब मैं आप मन ला दूसरा तरीका बतात हूँ कि स्केल अउ प्रकार के सहायता से ही हमन कोई भी रेखाखंड के समद्विभाजक कैसे खींचथन। ठीक है, तो चलो सीखथन, है ना। तो हमन ला कोई भी रेखा चाहिए, है ना, जेकर हमन समद्विभाजक खींचबो, तो कोई भी नाप के आप मन रेखा खींच लो। ठीक है, जैसे मान लो 10 सेंटीमीटर के मैं ह खींचत हूँ। ठीक है, ये 10 सेंटीमीटर के का करेंव, मैं ह रेखा खींच देंव। अब एकर समद्विभाजक खींचना है। ठीक है, तो मान लेथन एकर बिंदु A हरे और ये ह बिंदु B हरे, है ना। अब एकर समद्विभाजक खींचना है, तो ये प्रकार ला आप मन ला आधा से अधिक फैलाना है रेखाखंड के। देखो, आधा से अधिक फैले है, हाँ, तो का करो आप मन ह, एती बर एक ठो ऐसे चाप काटो। ठीक है, ऐसे का करना है आप मन ला, चाप काटना है। और इहू डहर भी का करना है, ऐसे चाप काटना है। ठीक, ओकर बाद इही नाप के ये B म का करना है, आप मन ला रखना है ये नोक ला प्रकार के, और फिर से का करना है, आप मन ला चाप ऐसे काट देना है और इहू डहर ऐसे काट देना है। ठीक है, अब देखो हमन ये कटान बिंदु कोन कोन मेर हवय, तो देखो ये मेर हवय एक ठो हा, और एक ठो कोन मेर मिले हमन ला, ये मेरा। ठीक है, अब ये दोनों ला ये स्केल के सहायता से का करबो हमन हा, मिला देबो। ठीक है, ये इस प्रकार से। ठीक है, तो ये जो रेखा खींचइच वो ह का होगे, AB ला का करिस, समान भाग म विभाजित कर दिस, तो उही ल बोलबो हमन समद्विभाजक। तो 10 सेंटीमीटर के रेखा खींचे रहेन, तो देखो नाप के आप मन ह, ये 5 सेंटीमीटर होगे, है ना, और इहू ह कतका होगे, 5 सेंटीमीटर। तो देखो 10 सेंटीमीटर के रेखा रहिस हे, ओमा बिल्कुल 5 सेंटीमीटर म का होहे, समद्विभाजक ह खिंचा हे। तो संगवारी हो, ये दू तरीका से हमन ह जानेन कि हमन कोई भी रेखाखंड के समद्विभाजक कैसे खींचथन। ठीक संगवारी हो, तो यदि जो आप मन ला मैं समझाए के प्रयास करेंव, अगर आपके समझ म आइस होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए म आप मन ह सहयोग करव। संगवारी हो, एकर भी रचना के पद आपके पाठ्य पुस्तक म दिए गे हे, वो ह हिंदी भाषा म हे। और मैं आप मन ला हमर जो भाषा हवय छत्तीसगढ़ी, वो म मैं आप मन ला बतात हौं कि हमन सर्वप्रथम, मतलब सबले पहिली का करेन, AB रेखाखंड खींचेन, ओकर बाद प्रकार ला वो रेखा के आधा से अधिक तक फैलाएन। ठीक है, कोई भी नाप के एक चाप ऊपर काटेन, A ला केंद्र मान के, एक चाप नीचे काटेन, A ला केंद्र मान के, फिर का करेन, B म रखेन उही ला, ओकर बाद एक चाप ऊपर काटेन, B ला केंद्र मान के, एक चाप नीचे काटेन, B ला केंद्र मान के, जो जो कटान बिंदु मिलिच हमन ला, वो दोनों ला मिला देन, है ना, अउ स्केल की सहायता से ओला मिलाएन कटान बिंदु ला, तो का होइच, AB रेखा ह समान भाग म विभाजित होगे, है ना। तो मान ले कि यदि ये रेखा ला आप मन ह XY बोलहू, तो XY रेखा ह समद्विभाजक हरे AB के। ठीक, तो संगवारी हो, ये तरीका से ये जो प्रश्न होइच, वो हल होगे। ठीक है संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।